శ్రీ శ్రీనివాస గాయత్రి మంత్రం. కోరిన కోర్కెలు తీరేందుకు ఈ మంత్రాన్ని 108 సార్లు జపించవలెను. ఓం నిరంజనాయ విద్మహే నిరాభాసాయ ధీమహి తన్నో శ్రీనివాస ప్రచోదయాత్. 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 ఓం నిరంజనాయ విద్మహే
निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे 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 निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय
निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ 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 निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ
ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। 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 ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो
श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि
तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे
निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ
निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्। ॐ निरञ्जनाय विद्महे निराभासाय धीमहि तन्नो श्रीनिवास प्रचोदयात्।